दाई वैष्णो देवी के पावन कथा। एक समय के बात ए, दाई वैष्णवी के महान भक्त होवत रिहिस हे श्रीधर, जेन हा दिन रात दाई वैष्णवी के भक्ति करत रिहिस हे। जय माँ वैष्णवी, जय माँ वैष्णवी, जय माँ वैष्णवी। उही तीर के घना जंगल म महान अवघड़ साधु भैरवनाथ तपस्या म विलीन रिहिस हे। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। तभे ओखर चेला गोरखनाथ आथे अउ कहिथे, गुरुदेव, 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 गजब होगे गुरुदेव। आज जम्मो गांव म माता वैष्णवी के जय जयकार होवत हवे। गोरखनाथ, ये तेहा का बकत हस? मैं सिरतोन कहत हंव गुरुदेव। वैष्णो देवी। जे वैष्णो देवी सतयुग मा हमर दैत्यराज के संहार करे रिहिस हे, का वही वैष्णो देवी हा फेर लौट आए हे? हव गुरुदेव, अउ सब्बो झन कहत हे के वो महाशक्ति के अवतार हरे। अगर अइसने चलत रिही, त हम दैत्यन मन के वंशज ला कौन पूछही गुरुदेव? गोरखनाथ, जा, वो सब ला कहि दे, जेन वैष्णो देवी के नाम लिही, भैरवनाथ वो सब ला भस्म कर दिही। श्रीधर के पत्नी सुलोचना के कोनो लोग लइका नइ रिहिस हे। लइका पाए के इच्छा बर श्रीधर ह अपन घर म नौ कन्या भोज के आयोजन करिस अउ गांव के नौ कन्या मन ला अपन घर म बलाइस। ले बइठव नोनी मन, अउ माता रानी के प्रसाद ग्रहण करव। ओती गोरखनाथ ह अपन गुरु भैरवनाथ ले कहिथे, जय बाबा भैरवनाथ। हे गुरुदेव, श्रीधर अउ ओखर पत्नी सुलोचना ह अपन संतान प्राप्ति करे बर नौ कन्या मन ला भोजन करा के माता वैष्णो देवी ला प्रसन्न करने वाला हे। नहीं, मेंहा अइसन कभू नहीं होवन दंव। ओकर पूजा व्रत ला कभू सफल नहीं होवन दंव। अउ भैरवनाथ अपन शक्ति ले नौ कन्या मन बर बनाए भोज म विष मिला दिस। वो भोजन ला खा के सबो नौ कन्या मन हा मूर्छित हो गिस। लइका मन ला मूर्छित देख के श्रीधर हा दाई ला पुकारे लागिस। हे माँ वैष्णो देवी, ये ते कइसे परीक्षा लेवत हस हमर? हमर रक्षा कर माँ। हमन त प्रसाद खाए बर ये नौ कन्या मन ला घर बुलाए रहेन, फेर ये का होगे? इकर माँ बाबू मन ला का जवाब देंगे? हमर मन के मदद कर माँ, हमर मन के मदद कर। श्रीधर के करुणा पुकार सुन के दाई वैष्णवी हा एक कन्या के रूप म प्रगट होइस। कन्या के रूप म प्रगट होके दाई वैष्णवी हा अपन सबो बहिनी मन ला कन्या के रूप म बलाइस अउ श्रीधर के कन्या भोज ला ग्रहण करके ओखर कन्या भोज ला सफल बनाइस। सबो बहिनी मन संग भोजन करे के बाद दाई वैष्णवी हा श्रीधर ला कहिथे, हमर भोजन अउ पूजन ले व्रत पूरा नइ होही पंडित जी, आप मन ला भंडारा कराना होही। भंडारा? भंडारा कराए के मतलब जम्मो गांव वाला मन ला भोजन कराए ला पड़ही। हमर मन के भंडारा कराए के शक्ति नइ हे। हमन अतका अकन भोजन कहाँ ला लाबो कन्या? जेन माता वैष्णव देवी के सच्चा शक्ति अउ श्रद्धा ले आराधना करथे, ओखर बर कउनो काम कठिन नइ होवय। पंडित जी, भूखा मन ला भोजन कराए ले माँ प्रसन्न होथे। तैं माता के नाम लेके भंडारा करा, तुंहर सब्बो मनोकामना पूरन होही। अउ हाँ, गांव वाला मन संग भैरवनाथ ल बुलाए बर झन भुलाबे, मैं अवश्य आहूं। अतका कहिके कन्या हा उहां ले चल देथे। तेखर बाद श्रीधर हा भंडारा के तैयारी करके गांव वाला मन संग भैरवनाथ ला घलो भंडारा के नेवता दे बर ओखर तीर जाथे। भैरवनाथ ला श्रीधर के प्रणाम स्वीकार हो। श्रीधर, ते इहाँ? तोर हिम्मत ला तो मैं मान गे हों रे। खुदे शत्रु के गोद में चले आएस। मोर कोनो शत्रु नहीं है भैरवनाथ, मैं तो इहाँ मोर घर होने वाला भंडारा के आप मन ला नेवता दे बर आए हों। भोजन के नेवता दे बर आ हस तेहा। अरे, इंद्र भी मोला भोजन नहीं करा सकिस, ता तोर जैसे तुच्छ प्राणी हा मोला भोजन का कराही? मोला तृप्त करना अतका आसान नहीं है। हाँ, हाँ, वैसे मोला ये भंडारा कराए के सलाह कौन दिस हे? एक दिव्य कन्या हा, जेन हा हमर नौकन्या भोज ला पूरा कराइस हे। वो कन्या हा सबला भोजन कराही, तब तो मैं हा वो कन्या ले अवश्य मिले ला आहूँ। भंडारा के नेवता पाके सबो गांव वाला मन संग भैरवनाथ घलो श्रीधर के घर आथे। जम्मो गांव वाला मन ला देख के श्रीधर हा घबरा जाथे अउ दाई वैष्णव देवी ला गोहार लगाथे। हे माँ वैष्णव देवी, हमर ये समस्या के समाधान करो माँ, हमर मन के रक्षा कर माँ, वो कन्या ला भेज दो माँ, भेज दो माँ। श्रीधर के गोहार सुन के दाई कन्या रूप म प्रकट होथे अउ कहिथे, उठव श्रीधर पंडित जी, मैं आ गेंव। देखव, जम्मो तैयारी हो गे हे, तैं भंडारा आरंभ कर। भंडारा शुरू होथे। जम्मो गांव वाला मन ला भोजन परोसे जाथे। भोजन ला देख के भैरवनाथ कहिथे, कन्या, सब ला ओकर पसंद के भोजन ला देवत हव, का मोला मोर पसंद के भोजन नहीं देबे का? मैं अघोरी साधु हरंव, मांस मदिरा के सेवन करथंव, मोला उहीच ला के देवव। कोनो निर्दोष प्राणी ला मार के ओकर मांस ले भूख मिटाना बने नो हे, पाप ए। मैं ये पाप कभू होवन नइ देवंव। मोर ले जिद झन कर कन्या, मोर आज्ञा के पालन कर। ये एक ब्राह्मण के घर के भंडारा ए, जेन माता वैष्णो देवी के भंडारा म मिलथे, उहीच मिलही। कन्या, कोन हस तैं? सच सच बता, बता, कोन हरस तैं? बोल। भैरवनाथ के गोठ ला सुन के कन्या उहां ले अंतर्ध्यान हो जाथे अउ भैरवनाथ घलो वो कन्या ला खोजे बर उहां ले चल देथे। आलोक निरंजन, आलोक निरंजन, आलोक निरंजन। फेर घना जंगल म दाई ह वो कन्या के रूप ले अपन असली रूप म आथे। उही मेर दाई के भेंट बजरंग बली ले होथे अउ बजरंग बली ह कहिथे, जय श्री राम, जय माता दी। हे दाई, सेवक के प्रणाम स्वीकार करो। हे दाई, अगर तैं आज्ञा देबे, तो मैं अभीचे भैरवनाथ ला खतम कर देथंव। नहीं महाबली, तैं इहाँ विश्राम कर, समय आए म सब ठीक हो जही। फेर हे दाई, मैं ये जंगल म बिना जल के कइसे रहिहंव? हे महाबली, तैं चिंता झन कर, मैं अभीचे गंगा प्रगट कर देत हंव। अउ दाई वैष्णवी हा बजरंग बली के प्यास बुझाए बर अपन शक्ति ले गंगा प्रकट कर देथे। पवित्र गंगा जल ले बजरंग बली हा अपन प्यास बुझाइस अउ उही जल ले माँ वैष्णवी हा अपन बाल धोइस, जेला आज हमन बाल गंगा के नाम ले जानथन। तेखर बाद बजरंग बली हा दाई वैष्णवी ले बोलिस, ए दाई, अब मोर बर का आज्ञा ए? हे महाबली, भैरवनाथ मोर पीछा करत हवे। मैं गर्भ गुफा म जावत हंव अउ 9 महीना तक उहें रहूं। अगर ओ आही, त ओला रोक लेबे। जइसन तोर आज्ञा माता। अतका कहिके दाई वैष्णवी हा गर्भ गुफा म प्रवेश करथे। अउ वो कोती अपन शक्ति ले भैरवनाथ हा दाई वैष्णवी के पता लगा लेथे अउ विशाल रूप धारण करके उहां पहुंचथे। वैष्णवी, कहाँ लुकाय हस तैं? मोला पता हे, वो कन्या तिही हरस। कति लुकाय हस? बाहिर आ। जब विकराल रूप धरे भैरवनाथ गुफा डहार आगू बढ़थे, तब गुफा के मुहाटी म पहरा देत हनुमान जी ह अपन विशाल रूप म आके भैरवनाथ ल कहिथे, जय श्री राम, जय जय श्री राम। ए भैरवनाथ, उहिच मेर खड़े रह, भीतर जाय के कोशिश झन करबे, नहीं तो बने नहीं होही। कोन हस तैं? हट इहाँ ले, हट जा मोर रद्दा ले। आज मैं वो कन्या ला पकड़ के ही रहूं। अउ फिर दूनों झन के बीच म भारी झगरा मता जाथे। ए सब ला अपन दिव्य दृष्टि ले देख माता वैष्णवी हा क्रोधित हो जाथे। तब माता वैष्णवी हा अपन सवारी बघवा संग गर्भ गुफा ले बाहर आथे अउ विशाल रूप धारण करके भैरवनाथ ला कहिथे, हे भैरवनाथ, पापी, अधर्मी, तोर अंत निश्चित हे। तोर पाप चरम सीमा म पहुंच गे हे। अब तोला मरे ला परही। तोर अंत निश्चित हे। आ, मोर ले युद्ध कर। माता वैष्णवी अउ भैरवनाथ के बीच युद्ध अउ विकराल हो जाथे। तब माता वैष्णवी हा अपन त्रिशूल ले भैरवनाथ के मुड़ी ला काट देथे अउ माता वैष्णवी उहां ले अंतर्ध्यान हो जाथे। मुड़ी कटे के बाद पश्चाताप के आंसू लिए भैरवनाथ हा माता ला गुहार लगाथे। हे माँ, दर्शन दे माँ, दर्शन दे माँ। भैरवनाथ के प्रार्थना ला सुन माता वैष्णवी प्रगट होथे। हे माँ, मैं तोर ये रूप ले अनजान रहेंव। मोला मरे के कोनो दुख नइ हे माँ, काबर कि मोर मौत हा तुंहर हाथ ले होय हे। फिर हे माँ, मेंहा तोर ले प्रार्थना करत हंव के मोला क्षमा करबे अउ कुछु अइसे कर दे के ये दुनिया मोला तोर दुश्मन झन समझे माँ, तोर दुश्मन झन समझे। हे भैरवनाथ, अंत समय म तैं मोला माँ, माँ पुकार के मोर भक्ति ला स्वीकारे अउ अपन पाप के प्रायश्चित करे, तेखर सेती मैं तोला क्षमा करत हंव अउ ये वरदान देवत हंव के आज ले तोरो घलो पूजा होही अउ मोर भक्त मोर दर्शन के बाद तोर दर्शन करके अपन मनोकामना पूरन करही। तोर दर्शन के बिना मोर पूजा अधूरा माने जाही। तोर धड़ ऊपर ले चल के भक्त मोर गुफा म प्रवेश करही, तभे उखर यात्रा पूरा माने जाही। धन्य हो माँ, जे तैं मोर मनोकामना ला पूर्ण करे। जय हो माँ, जय हो माँ, जय माँ वैष्णवी। इही प्रकार भैरवनाथ ला मोक्ष के प्राप्ति होगे अउ चारों मुड़ा माता के जय जयकार होए लगिस।